पांजो हवाल दे। डॉक्टर साहब मुखे एक अजीब मर्ज है। अजीब मर्ज? जी डॉक्टर साहब। केड़ी बीमारी आ? लालच, पैसन गडु करण जी लालच। लालच उनमें मां छा तो करे सघां? डॉक्टर तो घणन जी खल लाथी है। हाणे मां तो जी खल लाई तुम तो जी मुझी खल? हां तो जी खल जा 2 लख मिलिया हन 2 लख। तो घणन के गोलियूं खारायूं पर मां तोखे गोलियूं खाराई तुम तोखे छो तो मौत जो ॿियो नालो मज्जू आहे मज्जू ऐं मज्जू खे माफ़ न आहे कथो न आहे कथो। बाबा साईं कमाल खान ॾिसण में कोन थो अचे। बाबा साईं ज़मीननि ते लिकिरी वियो आहे। अकेलो वियो आहे छा? न बाबा साईं 2-3 गार्ड बि गॾु हुयसि। ठीकु आहे तूं निकर और मां सां भाई वठी अचो। हल अच्छा जो थी सके तो रमू कंहिंखे ॾिठो हुजे। तो पोइ अचंदा रहो। मुझे माफ कयो बाबा साईं मुझे माफ कयो। छाने तो के खबर नहीं तू विराय जी चुकी है इस जगह में दाखिल चोते। हां गलती थी वही बाबा साईं मुका गलती थी वही। गलती जा सक्का और तो के खबर ना है सावड़ी गलती जी सजा होंदी आ सजा अकबर बुधा तो के केड़ी सजा देऊं। मां तो चवा तो नके रमू जे हवाले कयो। बाबा अली अकबर या तो मुझे दिल जी गाल करे छड़ी तो दिल जी बहया बहन जी माखन लाया
उनखां पोइ ई रमो जे हवाले तो कयां। हुकुम कयो डीएसपी साहब, कहिड़ो कमु अथव? तव्हां मूसा जे हमराह खे खणी आया आहियो। योग्य दड़ मुंहिंजे साम्हूं बीठो आहे। सियान कयो अथसि, हिन जे करे हुनखे ॿधी ते खणी आयो आहियां। खान हुनखे बासलामत मूसा खान तरफ़ रवानो कयोसि। ऐं हीउ जेको मुंहिंजो नुक़सानु कयईं, इहो नुक़सानु जेकॾहिं तव्हां बर्दाश्त नथा कयो त मां भरे ॾींदुसि। मुंहिंजे करे खान हुनखे बग़ैर नुक़सान जे तव्हां आज़ादु कयोसि। ठीकु आहे, छॾियांसि थो। डीएसपी साहब हुयो छा? वॾी मुश्किल आहे। डीएसपी साहब मुंहिंजे करे फोन थो करे बुख ते। बाबा साईं, साहब छा चयो? रमो, डीएसपी साहब चयो आहे त हिन जे जिस्म ते धकनि जो को बि निशान न हुजे। बाक़ी वधीक तव्हां मर्ज़ी जा मालिक आहियो, जेतिरी वणेव चुठ कयोसि। छा? हा रमो, हिनखे वठी वञी कारो मुख करींसि, जूतनि जो हार गीचे में विझी गदह ते चाढ़े मूसा खान तरफ़ रवानो करींसि त वरी असांजे तरफ़ जो रुख न करे। अरे खुश न थी मां तो सवारी साया, तू तो पंध तो अचे लूड़ लूड़ कंदो। अरे बस कर तो तोखे न भले गधा तो लाए वो पहाड़ में नी ते चढ़ी विया। मेरा मुंह कुल कर जाई तो ची अरे स्वर ल गधा तो। सर पूरी जांच करे आयो। जेको डॉक्टर मारियो वियो उन ई पीरियड जी पोस्टमार्टम रिपोर्ट लिखी हुई। इन जो मक़सद त दिलावर खान जा शक सही आहिनि। सर उहा त तॾहिं ख़बर पवंदी जॾहिं असुल पोस्टमार्टम रिपोर्ट साम्हूं अचे। इहा रिपोर्ट त गुम कई वई आहे, किथे साम्हूं ईंदी? इन जो हल इहो आहे त पीरियड जो ॿीहर पोस्टमार्टम कयो वञे। जे हक़ीक़त ते पहुचणो आहे त ईअं करिणो पवंदो, तव्हां वञी दिलावर खान सां मिलोसि ऐं हा इन ॻाल्हि खां आगाह कयोसि ऐं कुझु नफ़री वठी वञी पीरल जो ॿीहर पोस्टमार्टम करायो। जी सर। सर ॾे ख़ैर हुजे। बाबला मां पाण तव्हां ॾे पई अचां। हाँ भाई खैरा, दे हवाल खैर ता है ना? बाबला ख़ैर किथे, मूंखे तव्हां सां वॾियूं ॻाल्हियूं करणियूं। अमा खैरा, हींअर मूंखे तकड़ा तुंहिंजा मसाला वरी के ॿिए चकर वेही वध खाई में ॿुधंदुसि। खैरा जे सर ॾे ख़ैर हुजे। बाबला तव्हांजा त पंहिंजा मसला ई हल कोन था थियनि, पोइ असां ग़रीबनि जो छा थींदो? अलाह ख़ैर कंदो अम्मा, अलाह ख़ैर कंदो। सभिनी जा मसला हल थींदा। ॿुधण जे लाइ तयार ई कोन्हे बाबला तूं। बाक़ी हाणे वरी मसला धूड़ हल थींदा छा? वॾी माई सिर्फ़ अॼोको ॾींहुं मूंखे माफ़ी मिलंदी। खैरा जे सर ॾे ख़ैर हुजे। बाबला मां केरु थींदी आहियां तव्हांखे माफ़ी न ॾियण वारी? बाबा हिन वक़्तु मूंखे थोरी जल्दी आहे। सुभाणे सुबुह जो वेंदुसि तुंहिंजा मसला ॿुधण जे लाइ। ठीकु आहे बाबला, सुभाणे बि परे कोन्हे, ख़बर पइजी वेंदी त कीअं थो अचे अनु उठनि ते। वरा साईं हलण जी कयो, सिकंदर इंतजार में हूंदो। बस बाबला, ए चमचा काथे था मुल्क खे सुधरण ॾियनि। खैरा जे सर ॾे ख़ैर हुजे। इहे तोड़ा फोटारे मूंॾे छो थो ॾिसे पियो? हा वर्रो पड़ो तो करे मुंहिंजे मथां, ॼण त को मूंखे खाराईंदो हुजे। खैरा जे सर ॾे ख़ैर हुजे। तूं पाण पले परावन टुकरनि ते, हा पोइ मूं ते छो थो रोप करे, मूंखे छो थो तोड़ा फोटारे ॾेखारे पियो? अहिड़ा चमचा जेकॾहिं साण हूंदा त पोइ धूड़ सां ग़रीबनि जो सुधारो थींदो।
फरियाद फरियाद हाणे इहो मोहब्बती माण्हू बि लॻो आहे चमचनि जे कढ इहो बि हड़ऊं वियो सूबेदार साहब हिया पीरले जी तुरबत